हेलो रह दिया हम लेटर भी यहाँ सुते हुए हैं उनको आराम से सुतने दीजिए। हाँ तारे समझा बड़ खोल के फोड़ दो हाँ? बहुत थकनी हो गल उनका के। अच्छा भैया सब समय से अच्छा लागे। हाँ रात में बॉल पड़ रही बा बरस यही बॉलवा के दिन में बड़ा अच्छा न लगी का ना यही बुझल जरूरी बा। हाँ माया के मेला हम माटी के ढेला हम ठोकर लगे फूट जाए नाता सबसे टूट जाए। दो दिन के जिंदगी में भजले हरे नाम के तो सब कुछ बेकार होई कुछ न बच। चाचा जी हमने के 2016 में एगो बहुत सुंदर गीत आयल रहले कि तहर हमर जहान ले गई रखिया के काजल हमर जहान ले। लेकिन चाचा जी हमने की उल्टा शब्द नहीं के बोले के बाद लय रहल है लेकिन यही लय में भक्त भगवान से पुकार के लिए के मालिक कितना ले रहा और इंतजार करे हम कि माई बाबू के चरण धला बिगड़ल काम सब हर जाई। तो दुनिया में चाचा जी माई बाबू से बढ़ल देवी देवता है ये नहीं है। लोग कहेला सरस्वती है काली है लक्ष्मी है कि दुनिया में सबसे पहले महतारी या बाप अगर न रहे बेटा पोता आज तक कहाँ से आए। स्वामी तुलसी बाबा कहनी कि प्रात काल उठो रघुनाथा तू पिता गुरु ना बहु माथा। तीन गो एक धरातल पर तीन गो के जरूरी होला अगर कुछ गावे के बा बजावे के बा पढ़े के बा गुरु से ज्ञान लिया जरूरी बात। भक्त भगवान से पुकार के मालिक बाबू के चरण धारा बिगड़ल काम बन जाए। बाबू के चरण धारा बिगड़ल काम बन जाए। माई बाबू के चरण धारा ए राजू भाई बिगड़ल काम सब हर जाई। माई बाबू के चरण धारा बिगड़ल काम सब हर जाई। माई बाबू के चरण चरण धारा बिगड़ल काम बन जाई। बाबूजी दुनिया में माई बाबू की बात मान ले तो भगवान राम जी माई बाबू के बात अरे मानलन श्री राम हो 14 बरस खातिर बैलन बात हो
चलिए आए मनोहर बाबू अपने उठने का मनोहर बाबू की तरफ से पुरस्कार भइल बा। ऐसी आशीर्वाद बनल रहे के चाहे लेकिन लोग कुछ आओ आगे बढ़ जाए। क्या है माई बाबू के बात अरे मानलन श्री राम हो 14 बरस खातिर सनोज भैया के तरफ से पुरस्कार आयल बा। हजारों हजार रुपया के भैया के चरण में हमने के बार बार प्रणाम करब। आशीर्वादे के इंतजार रहे चाहिए। भैया के दिन दुगना रात चौगुना बेचो देखने भैया के रोड में चले तो 3 गोटे हम चले के मालिक बाकी राजू भाई हाँ का कलाकारी रोआ बस के नहीं की नहीं तो जाके कोई दूसरा काम कीजिए। रोआ के बस तो है ही नहीं के रुपया कमैबा ए राजू भाई नाम ना होई रुपया कमैबा बाकी नाम ना होई बाबू चलिए हमने कोहिया प्रसंग बा भैया जी कि कौशल्या माई सुमित्रा के कहे तीनों रानी ओह मुनि बाबा के लगे गइल बा। और कहले कि ये मुनि बाबा ये बताई अंतिम पौध हमने के आई गइल बा एको को संतान भइल नहीं थे एही जे तीनों रानी रो रो के ओह मुनि बाबा से